आंगने में बैठिन सासु त बहुअरि अरज करई बहुअर अरज करई हो। सासु अब की रहब तिज बरतिया त पिया के उमर बड़ी पिया के उमर बड़ी अमर सोहाग होइयो। सासु अब की हम रहब तिज बरतिया त पिया के उमर बड़ी अमर सोहाग होइयो। एतनी बचन सुनली ननदिया त उलट बोलिया बोली उलटी बोलिया बोलिनी हो। एतनी बचन सुनली ननदिया उलटी बोलिया बोलाई उलटी बोलिया बोलाई हो। भौजी तू त हायु जन्मई के अभागिन बरत काऊ करबु बरत कायु करबु त के बिना रहबिउ हो। नैहर में नाही बाप माई नाही भैया औ भतीजा भैया औ भतीजा हो। नैहर में नाही बाप माई औ भैया ना भतीजा भैया ना भतीजा हो। भौजी चाचा जे किए ननई बियाह ससुर में तू आयु ससुरवा में आयु विदेश गईले भाई विदेश गईले भाई ने हो। भौजी चाचा जे किए नानई बियाहवा ससुरवा में आऊ ससुरवा में आयु विदेश गईले भाई न हो। एतनी बचन सुनी बहुअर त मनवा उदास भए मनवा दुखित भए मनवा दुखित भए हो। बहिनी रोत गईली शिव के मंदिरवा त शिव के मनावई त शिव के मनावई गौरा से अरज करई गौरा के सुनावई हो। एतनी बहिनी रोत गईली शिव के मंदिरवा त शिव के मनावई गौरा के सुनावई गौरा के सुनावई हो। रोई रोई कहाई विपतिया मैना नैक दुखिया मैना नैक दुखियवान हो। शिवजी नानई बाहे गोदी क बलकवा औ पिया परदेसवा औ पिया परदेसवा सनेसवा जे नाही भेजैस नेसवा जे नाही भेजई हो। आज बाही तीज के बरतिया औरौ नीरा जलिया वर नीरा जलिया नु हो। मैया अमर कर हमारा सुहगवा पिया लवटिया मई पिया घर माया मई हो। त मैया अमर कर हमारा सोहगवा पिया लवटिया मई पिया घरमा आवई त मनसा मोर पूरा होई है मनसा मोर पूरा होई है।